सब केहू के प्रणाम। बहुत बहुत स्वागत बा सबके द बिहारन शो में। तो अभी हम तीसरा देवी गीत लेके हाजिर बानी, जो हम एक्सपेरिमेंट कर रहा बानी बियाह गीत के तर्ज पे। तो आज हम एगो जेवनार पे गीत सुनावतनी। जेवनार खोला तब जब बियाह होला, मंगढपी होखला के बाद दूल्हा पक्ष वाला लोग माड़ो में खाला, तो फिर जेवनार गावल जाला। तो जेवनार हटे कि जब रे गोपाल जी चले ले ससुररिया, ए तर्ज पे ई देवी गीत बा। सुनी जा आ कमेंट में जरूर अपन राय दीजा कि कैसन लागल हमारी प्रयास। जब रे जगदम्बा माई अइली नई हारावा, जब रे भवानी माई अइली नई हारावा, आंगन घर न सोहाला जी, हाँ जी आंगन घर न सोहाला जी। डोलिया में अइली मैया सेवा का के घरवा, डोलिया में अइली मैया सेवा का के घरवा, सेवक पाव पखारस जी, हाँ जी सेवक पाव पखारस जी। कंचन थाल कपूर के बाती, कंचन थाल कपूर के बाती, भज सभ माई के आरती, हाँ जी भजे सभ माई के आरती। माई के माथावा पर मुकुट सोहे, माई के माथावा पर मुकुट सोहे, चम चम चमके लालाट जी, हाँ जी चम चम चमके लालाट जी। सोने के थरिया में फल औरी मेवा, सोने के थरिया में फल औरी मेवा, दोनों हाथे भोग उठाई जी, हाँ जी दोनों हाथे भोग उठाई जी। अढ़ौल फूल औरी पान के बिरावा, अढ़ौल फूल औरी पान के बिरावा, बड़ा निक लागे मुँह लाली जी, हाँ जी बड़ा निक लागे मुँह लाली जी। बहुत बहुत धन्यवाद गीत सुने खातिर। यदि हमार काम अच्छा लागता तो हमरा के जरूर कमेंट में बताइए।